नू बता मन्ने, के फायदा काढ्या आड़े आके नै? ले तेरा बाप बीमार सै, कित गोली लाग रही सै उसकै, मन्ने तो किते ना लाश बिछी दिखदी आड़े। इतना मोटा नुकसान करवा दिया, अच्छा भला टेंडर हाथ में छुड़वा दिया। थमने बस नुकसान ही दिखे है के? कितने दिन में घर आए हो? के करण आए हैं? मन्ने बेरा ए था कि मन्ने पटमेली पड़ी पावे, इनके रोज के ये फंड सैं। थमने फंड लागे हैं ये? तरसे वे थारे खातर, थारे ते मिलना चाहवे हैं। तो उनने काम कोनी दिखदा के? तो काम तो सारी उम्र करोगे। मैं तो सारी उम्र करूंगा, और सारी उम्र करूंगा ना जिब्बे खाऊंगा। काम नहीं करूंगा तो खाऊंगा के, नू बता। एकली कमाई कमाई ना देखी जाया करे, परिवार भी देखना होया करे। देख लिया परिवार, यो परिवार रहा। गुल्लू। बाबू। किस टाइम आया बेटा? किस टाइम ना छोड़ो, एक बात बताओ, जमा ए शर्म कोनी के? कमरे के भीतर मुंह ठा के चाले आए, नू भी देख लिया करो, बहू बेटे बैठे हैं। तो बेटा, तेरी माँ नू बोली, गुल्लू आ रहा है, मैं भाज आया। और अपना ही घर तो है, बहू भी मेरी और बेटा भी मेरा है। बुढ़ापा में तेरा दिमाग सठिया गया बाबू, के बेरा किस हाल में बैठे हो हम, मनमाना लेट रहिए हो या। सुसरा लागे है, थोड़ी बहुत शर्म कर ले, खंगारा खुंगारा मार के आ जाया करे। ऊपर तो झूठ बोल के न बुला लिया आड़े। कम तो कम इब तो प्यार तो बात कर लेंदे बाबू ते। बेचारे का चा चढ़ रहा था, इतने दिन में बेटा दिखा, आ गया तो के बात होगी, अपने घर में तो आया होगा। फिर मैं किते गया, मर गया? अक मैं मरूंगा इबे, फिर बतला ले, किते जा था के? सारी हाण उल्टे क्यां तो बोल्या करो? उल्टा तो मेरा दिमाग सठिया दिया थमने, जमा पागल कर दिया। अर आड़े रह गया ना तो जमा पागल हो जाऊंगा। उड़े ही ठीक था मैं तो। अच्छा, एकले रह के राजी, इसका मतलब तो यो है परिवार की थमने चाहना ही कोनी। परिवार का चक्कर में तो नुकसान हो रहा है। मेरे तो नू समझ में कोनी आ रही, भरपाई क्यूकर परिवार में नुकसान हो गया, जब क्या होगा? किम्मे ना बिजली पड़दी इनकै, ठीक है, किम्मे कोनी बिगड़े इनका, सदा नुए रहने ये। थारे ते तो समझाना ही बेकार है। आड़े आके किम्मे घणी नहीं बोलण लागी है। कर लिया बेबे काम? हाँ, काम तो कर लिया तमन्ना। अच्छा, एक बात करनी थी तेरे ते। हाँ बोल, क्या हो गया? मन्ने सुनी है तू जावे है। जाना तो पड़ेगा ही। बेबे, कोई मजबूरी तो हाथ कोन्या, जाना पड़ेगा। तन्ने भी बेरा आच्छी ढाल, तेरी जरूरत अड़े है। अर ताऊ अर ताई ने नू छोड़ के जावेगी, अच्छा तो लागे कोनी। अरे तमन्ना, मैं के जाना चाहूँ हूँ, मैं भी परिवार के बीच में रहना चाहूँ हूँ, पर तू खुद सोच, इब उनका काम उड़े है, जब मैं आड़े रहगी तो उन्हें कौन संभालेगा उड़े? उनकी रोटी टुक्का लत्ते कौन तो धोवेगा? एकला दुखी हो जाएगा वो। 2 दिन में ही दुखी हो जाएगा। अर आड़े तू ताऊ ताई ने छोड़ के जाण लाग रही, ये दुखी कोनी होंदे? सोची है कदे इनका बारा में? मैं तो बतेरा सोचूं बेबे, पर मेरा जोर ना चालदा। तन्ने के लागे है, मैं के उन तै कहंदी कोनी? के बेरा कितनी बारी कही है मन्ने, जब जा के आड़े आए हैं ये। हम रवां हम दुआड़े, हमने बेरा है क्यूकर तरसे है बहू खातर, बेटा खातर। बाकी मैं तो नू ए कहूंगी, आड़े ही रह जा, संभाल ले इनने। बेबे, मेरा हाथ में कुछ कोनी, अगला जब चाहोगा, जब आड़े रहोगा। सही है बेबे, तेरी तो नाट्या ते पार पड़ जाएगी, पर इनका के बिचारा का। तमन्ना, कहना आसान है, तू मेरे ते पूछ के देख, मेरे दिल पे के बीते है। मैं बीच में फंस रही हूँ। माँ बाबू कानी देखूँ तो पति ते भूंडी हूँ, और जब पति कानी देखूँ तो सासू ससुरा ते भूंडी हूँ। ठीक से बेबे, थमने ज्यूकर सही लागे, न्यू कर ल्यो। वो ये कहना आई थी मैं तो। अरे गुल्लू, कोढाण आया बेटा? यो काम तो तन्ने बढ़िया कर दिया। माँ बाबू ते मिल लिया, फेट लिया, उनके जी ने भी शांति मिल गई होगी। शांति उनके मन ने ना मिली, शांति तो तेरे मन ने मिली है चाचा। क्यों, के बात होगी बेटा इसा? तेरला तो रुल रहा है खुडा में, और तू चाहो यो भी रुल ले खुडा में ना। किसे ने सही ए कही है, ताऊ चाचे किसे के ना होंदे। तू चाहो इनू है, घर ने बैठ जा साला, किमे नहीं करने पावे। और जब मन्ने किमे करया भी तो होगा बेटा। एक बात बता चाचा, ऊं तो तम पंचायती आदमी बने रहो, इस मुंह तो झूठ बोल दियो, शर्म ना आई के? अक पंचायत में भी झूठ बोल के फैसले करया करो तम। अच्छा, अच्छा, वो फोन वाली बात का बुरा मान रहा से। के करूँ बेटा, और किमे चारा ही ना था, नू तो तू आवे ना ए। अर बेटा, रही पढ़ाई लिखाई की बात, किसे का दिमाग चाल जा से, किसे का ना चालता। अर मैं तो राजी सूं, तू नौकरी करण लाग रहा से, अपने परिवार ने संभाल रहा से। पर बेटा, माँ बाप के नहीं फर्ज होया कर बालका के? फर्ज निभाण तो लाग रहा। अरे रपिये देण लाग रहा उनका, उनका भोभा भरण लाग रहा। पर तेरे छोरे की ढाल कोनी उड़ै काम, या बात भी बता दूँ मैं चाचा तेरे तै, ठीक है? आड़ै आया हूँ ना, इतना बड्डा नुकसान होया, उसका भरपाई कौन करेगा? मन्नै नू बता दे, तू कर देगा के? एक लो। अक तेरा छोरा कर देगा? उसका बस की कड़ै है, बैठा ट्रैक्टर पे, हर, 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 हर। बेटा, रुपये सारी चीज ना होती। तन्नै या चीज तो देख ली, अक वो गाम में ठाली हांडै है, पर कितनी सेवा पाणी करै सै बेरा सै, अर तेरे माँ बाप क्यूकर रोलते हांडै सै, रोए जा सै तन्नै याद कर करके। सेवा पाणी खाण नै ना दे, खाण नै रुपया ही दिया करै। आगी बात समझ में? इतने बड्डे हो रहे हो, समझाणा तो नहीं चाहिए, बाकी छोटा हो के नहीं, मन्नै समझाणा पड़ रहा है। अपनी अपनी सोच हो जाए बेटा, तू शहर में रह सै ना, तेरी सोच भी उसी बनगी। सोच मेरी बढ़िया है, सोच मेरी बढ़िया है ना, जिद्दे कमा खा रहा हूँ। थारी सोच कहीं भरोसा तो वो देख लो। के देख लो? अरे मैं तो सिर्फ नू ए कहूँ सूं बेटा, अपने माँ बाप ने संभाल लिया कर। अरे के संभाल लूं उनका, उनका के बिगड़ रहा है, मन्नै नू बता दे तू चाचा। फिर तू एकला भी तो रह सकै उड़ै, कम तै कम अपनी बहू ने तो आड़ै छोड़ दे, इन बुड्ढा बुड्ढी की सेवा पाणी हो जा। तन्नै बेरा कितने दुखी हो रहे सैं, अपने आप रोटी पोवैं सैं और सौ ढाल के काम हो जा घर के, खेत के। ऊं तो तम अपने बन के दिखाओ, तम रहे आड़ै, तम कर दिया करो सेवा पाणी, क्योंकि मेरा करेड़ा तो उन्नै किमे दिखदा कोनी। हमने तो करनी ही पड़ेगी बेटा, भाई सै, दुखी देख्या ना जानता। आच्छी ढाल बेरा मन्नै चाचा, क्यों करण लाग रहा तू, ठीक सै, समझदार सूं मैं। क्यों करण लाग रहा है? टेम आण पर बता भी दूंगा क्यों करण लाग रहा है। ना, इब बता दे नै। ना, लेकिन जिस सोच खातर तू करण लाग रहा है ना, वो कदे पूरी ना होवे, क्योंकि इबे गुल्लू जिंदा है। यो बेईमाना ना मिटे बेटा। हाँ, बेईमाना तो तेरे मां सै। आज के टाइम में तो किसे समझाणा ही मूर्खता सै। बेरा ना किसा दिमाग हो रहा है छोरे का। कितनी देर होगी तेरे ते कहंदे आणी, चाह बना ले, चाह बना ले। तन्ने तो चाह की कह दी, अक चाह बना ले। भीतर बड़ूं जिदे कालजा पाटै है, किमे भी तो कोन दिखदा। फिर वो आ जाएगा? फोन करा, फोन पे भी बात ना करा, वा बहू ए ठा ले फोन भी। फोन पे बात हो जाए तो कालजा तो डट जा, क्यां के सहारा डटां? किमे दिखे के घर में? भीतर न देखूं। के बात, मेरे किमे याद कोनी आंदा के? फिर खाणा पीणा ही छोड़ दिया? मैं कद कहूँ खाणा पीणा छोड़। राम राम। भाभी राम राम। राम राम देवर, बैठ जाओ। के बात भाई, ना तो घर कै नाम था, ना तासा पान था, सारे दिन घर में बड़्या रह सै। बैठण ती मैं मुंडी ठा ल्याऊं एक बार। भाई जी ए कोन करदा, ना तो घर तै लिकड़न का अर ना ताश खेलण का। क्यों भाई, इसी के बात होगी? तेरी भाभी देखिए, सारी हाण रोई जा है। गुल्लू फोन कोन ठांदा, कद आओगा? खामखा क्यों भड़काई चिंता करे रे तू? देवर, चिंता भी ना करूं, तन्ने बात आवे सै, तेरे छाती पर आवे सै, अर म्हारी तो बात भी ना होंदी, किस तरह कालजा डाटां? म्हारे आला तो पढ़्या कोन्या भाभी, थारे आला तो बढ़िया पढ़्या लिख्या सै। क्यां खातर पढ़ाया था? कमाण खातर ना, तो कमाण दे। हाँ, कमाण तो दुनिया के जा रही सै, फोन पे बात तो करा अपने माँ बाप ते, राजी खुशी की तो पूछे सै। जब टाइम ना लागता होगा, नौकरी में तो इसा ही होया करे। या हो री है बावली, हजार बार समझा ली भाई, कोनी मानदी। माँ सै ना भाई, ज्यादा ही माँ की ममता इसी होया करे। देवर, इतने पढ़ा लिखा दिए, कामयाब कर दिए, तो म्हारा कसूर है के यो, अक म्हारे तै बातें ना करेंगे? ए भाभी, तू तो बिना काम बावली हो रही सै। थमने तो राजी होना चाहिए। अक छोरा पढ़ लिख के कामयाब हो रहा सै, खर्चा भेजण लाग रहा सै। ना दुनिया के बालक देख ले ना, आधे तो आड़े गाम में खराब होते हांडे सै। खुश रहा कर तू, खामखा रो रो के इन आँखां ने और खराब कर लेगी। किमे काम हो तो म्हारे तै बता दिया कर, मैं रहा, सोनू रहा, अर चिंता मतना करे। आण दे गुल्लू ने, मैं समझाऊंगा उसने। देवर, चाय बना ल्यूं, थारे भाई ने भी ना ली सै, दो घूंट ले लियो थम भी। बना ले। समझा लिया कर नै इसने। भाई, बात तो या भी ठीक ए कह है, थोड़ी बहुत तो माँ बाप के बारे में सोचनी चाहिए। या तो गलती सै भाई उसकी, बाकी तू भी घणा गुमसुम मत रहा कर, बाहर ना हांड्या कर, थोड़ा बहुत जी लाग जाएगा। आऊँगा आज। कै एक बजे खेलोगे ताश? वो है टाइम 4 बजे। ठीक सै, आ जाऊँगा। आपका फोन कड़ै है? मेरे पे है। तो फिर माँ का फोन आण लाग रह्या, उठाया क्यां तै कोनी? कितनी बारी कॉल कर ली उननै। के फोन ठाऊं माँ का? फोन ठांदे ए वा सरदर्दी, अक आया कोनी बेटा, आ जा, म्हारा जी कोनी लाग रह्या। आप इसनै सरदर्दी कहो हो? माँ की ममता है वा, जो आपनै वा खुद कै धोरै बुलाणा चाहवै है, आपकै गैल बात करणा चाहवै है। उनका हो रहा दिमाग खराब, के बात करेगी? अड़ै पाणी पीण ती की फुर्सत कोन्या। अर मन्नै तो पहले माँ बाप इसे देखे जो अपणे छोरे नै कामयाब होंदा नी देखणा चाहंदे। किसी बात करो आप, आप तो कामयाबी के पीछे जमा ए बावळे होगे, माँ बाप नै भूल गए। तन्नै कोनी बेरा कितना काम रहवै है। अरे टाइम टू टाइम खर्चा पुचण लाग रहा, माँ बाप और के चाह्या करै, अक उनका बुढ़ापा सुधर जा। एक खर्चा ए सब कुछ कोनी होंदा जी। बुढ़ापा में उननै भी औलाद का सुख चाहिए है, एक रुपया ए सुख ना दे सकता। के सुख देऊं उनतै? सारे ऐशो आराम तो दे राखे। अर मन्नै तो कही थी, चालो मेरे गैली, लेकिन नहीं, गाम बिना तो उनका भी दीदा ना लागदा। तो आप एक काम कर ल्यो नै, उनका जे आड़ै जी नी लागदा, तो आपां गाम में चाल पड़ांगे, रह आवांगे कुछ दिन। तेरे कुछ दिनां के चक्करां में बेरा तन्नै आड़ै कितना नुकसान हो जाएगा, कर देगी भरपाई? जी, नुकसान अर फायदा तो सारी उम्र चालेगा, लेकिन माँ बाप तै भी तो बैठ के बतलाणा चाहिए। अरे के बतलाणा, उन तै किम्मे कोनी बतलाणा, ठीक सै? अर घणी करै ना, मैं कर लूंगा फोन पर बात, किम्मे ना पट मेली पड़दी। दिमाग खराब करण का मतलब है। दिमाग खराब के हो था? सबनै अपणे बाळकां की जरूरत होया करै। जिस तरह बचपन में आपां नै माँ बाप की जरूरत हो, न्यू बुढ़ापे में उननै हो है। फालतू दिमाग खराब करण की जरूरत ना है, जितना कहा जा ना उतना ही काम करया कर बस। अर जै तन्नै घणी हिम्मत आवै ना, तो जाके रह ले उड़ै, सार लिए उननै ताई। जी सरा तो आप बिना भी कोनी अर उन बिना भी कोनी। मैं तो सारा परिवार नै इकट्ठा देखणा चाहूँ हूँ। दिमाग खराब करण का मतलब। के बात रै, आड़ै क्यां ती बैठ्या है? घर कोन्या तेरा? बाबू, थमनै बेरा है, भीतर दोनों की महाभारत हो रही है। आज क्या बात पर रोळा हो गया भाई इनका? मन्नै तो बूझी ए कोनी बाबू, मैं तो न्यू सोच्या करूं किमे हो उस तै पहलां बाहर निकल ली। तेरी माँ नै भी है ना खून पी लिया। वा बहू तो बेचारी किमे बोलती कोन्या, या ए सिर पै चढ़ी रह सै। फिर ना के चाहवै सै, खड़ा हो तो चल भीतर नै। अब मेरा फूकणी और मेरी। अच्छा। ले भी कोन आंदा, थोड़े बगा टांग। ना, मैं बताऊंगा, कई दिन हो लिए। सुणै सै? तड़कै तड़कै और किमे काम कोन्या, मंगा मंगाई घात नै गेर देगी। तेरे बाप के घर तै आवैं के रपिये? माँ, मन्नै चाहवै था यो, छोटा सा काम खातर बाजार जाणा पड़ता। अर थमनै तो बेरा ही है, थारा बेटा का किसा टेम लागै है। मन्नै बेरा सै तू इस घर में के करणा चाहवै है, सिर्फ नाश करणा चाहवै है तू। नाश तो तू करेगी भूंडी शकल की। के कर रही है तड़कै तड़कै घर नै रोळा? मैं कर रही सूं, इननै देख ले के नाश करण लाग रहे सैं, लेवै रपिये लगा के बैठ जा सैं। क्यों भाई, घणे रपिये आवैं के? इस जुबान नै कंट्रोल में रख्या कर तू। अर के कराई छोरे के, गोडा घलवाण का काम कर दिया तन्नै। घणा बोलै ना बीच में चकड़ चकड़, तो के करूं? फूकणी मार दे ठा के। मेर लेगा ना बहू की, तो न्यूए पिटेगा। माँ की मेर लेणी चाहिए इसनै। मेर लेण की तो सै या, इतनी बढ़िया बहू ले रखी, फिर भी तन्नै सुहाती कोन्या या। तो बाबू, माँ नै क्यूँ लड़ण लाग रहे हो? म्हारी तो माँ बेटियां की सोभ होवैगी, तो थम बीच में थोड़ी पड़ोगे। हाँ ए, तू तो कसूती दल बदलू रै। मैं और के कहूँ था, बैठ जा बाबू, मेरा तो न्यू ए जवानी का काम है, आपे ठीक हो जाएगा। तेरे ल्यागा तो ऑपरेशन करवाणा पड़ेगा। अच्छा, या ए रहगी, इके मुंह नै नी फोड़ दूं जै मेरे कहण चाल ली तै। बेटे नै देख के घणा बोलै सै के, आराम तै टिक के बैठ जा। हाँ, ठीक सै तै, मैं तो न्यूए कहूँ था, रोळा मतना करया करो, अर लड़ना भी हो ना अपणे भीतरले कमरे में लड़ लिया करो, उड़ै लड़ लिया करो। तो हम तो बात करां थे, हम लड़ाई कड़ै करां थे? पाणी गरम धर द्यूँ आपका? हाँ, धर दे। फिटकड़ी और गेर दिए, सेक ल्यूँगा इन्हें। या ए सेकेगी, फोड़ा ना इसनै सै। एक काम करिए, फूकणी ओड़ै धर दिए चूल्हे धोरै। के बेरा कुण सा बैठ के रोटी खावैगा मेरे धोरै। मैं सेक दूंगी बाबू। बेटा देख लिया ढंग, थोड़े दिन में मन्नै मंदिर में जाके बैठना पड़ेगा, या लुगाई ना रहण दे। इसा जुल्म ना करिए बाबू, इब्बे कम तै कम मिल बैठ के तो सुलट ले। हाँ, पाछै तो मैं एकला फंस जांगा। छोड़ इन बातां नै, तेरे ताऊ हनुमान धोरै गया था। बेटा घणे परेशान हो रहे सैं, छोरे धोरै फोन करें सैं, ना तो फोन ठानता, ना बूझता, अक बाबू किसे सो, किसे ना। तो उन धोरै जाके बैठ आया कर, बेरा बाड़ी लिया आया कर, अर बहू नै कह दे कि मैं रोटी टुके का काम उड़ै कर आवै। ताऊ नै बेरा है, अपणी तो घर की बात सै। उरै आ ज्या, टाइम पास ना होंदा तो। अर मन्नै तो भी कह राखी उस तै, अब निकलती बड़ती गेड़ा मारया कर, अर आसंग ना हो तो मखा तू सारा काम कर आया कर। तन्नै सारी बेरा सै बेटा, खुददार आदमी सै वो, अपणे मुंह तै तो किमे कहवै ए कोन्या, हमनै ही देखणा पड़ेगा। न्यू है बाबू, वा तो चल ठीक सै, चली जागी, माँ तै भी कह्या करो। माँ का थोड़ा फर्क पड़ा है कहण का, कि माँ ताई तै कहेगी ना, तो मानेगी ताई भी। फिर इन्हें अपने आप नहीं दिखता बेटा, इन्हें भी सोचनी चाहिए, वरना इन्हें तो ये घर में झगड़ा करवा ले बस। कोई ना, मैं जाया करूँगा। हो आइए बेटा, देख म्हारा ही सहारा सै, तन्नै बेरा सै मैं। एक काम कर ले ना बाबू, कोई उसने एक बार बुला के देख ले, नू जी राजी हो जा ताऊ का भी। ये घणे तो नुए दुखी हो रहे हैं, को दिखण नै ना मिलता है इन्नै। अरे जब अपने माँ बाप तै बात ना करता वो, मेरे तै के बात करेगा? पर फिर भी करूँगा बेटा फोन। देखो, देख, मेरे तै देखे जाते कोन्या। बाकी अगले समझ सै। ठीक है बाबू। आजकल बालकां नै घणा पढ़ा लिखा हो दे ना, जब भी दिक्कत आवै सै। गुल्लू, अच्छा पीसा छाप रहा है, फिर भी दुखी बैठा है, के बात होगी? हालातां नै दुखी बना राख्या हूँ भाई डिम्पल, और तो किमे बात कोनी। तो बतावैगा जद्दे तो बेरा पाटैगा यार। एक बात बताऊं डिम्पल, ये रुपये तो के कमाण लागे, इतना दुखी माजना हो रहा है। उनने घर के दुखी करें, फोन पर फोन करें, अक आ जा, आ जा, आ जा। उनने तेरी भाभी, ले चाल घर नै। तू नू बता, आड़े कितना काम सै? इब या जगह है, या खाली करके आड़े बिल्डिंग बनानी है। इतना काम छोड़ के कड़े जाऊं भाई? भाई, रिश्ते नाते सब धरे के धरे रह जाए हैं, काम आवै सिर्फ रुपया। क्यों, किसे ने सही कही है, बाप बड़ा ना भैया, सब तै बड़ा रुपया। रिश्तेदारी, माँ बाप, बोड़िया, सब किमे आड़े रह जाएगा, काम आवैगा सिर्फ रुपया, जो तू कमाण लाग रहा है। उन तै या बात कौन समझावै भाई? अर रुपया कमाण लाग रहा, उन्ने खातर कमांदा आऊंगा, और किते तो लेके कोन जाऊं। तो तू इतनी भड़क क्यों ले है? तन्नै जितने रुपये देने हैं, मेरे ती दे दे, मैं दे आऊंगा। तै जावैगा तो कम से कम 50,000 का नुकसान होगा, 10,000 में मन्नै राख ले, मन्नै भी नौकरी मिल जाएगी। बात तो ठीक है भाई डिम्पल, एक काम करिए तो, मैं तन्नै किमे रुपये दे दूंगा, तू जा आइए घर नै, घर नै रुपये पुचा आइए और मिल फेट भी आइए। अरे एक बात बताऊं, तै रुपये कमाए जा, घर कानी ज्यादा ध्यान ना दिया कर, ना तो रिश्ते नाते का कोई फायदा कोनी। मैंने देख रखे सब बरत के, कोई किसी का ना होंदा। रुपया जेब में है ना, सारे पूछ करेंगे, नहीं कोई कोन पूछे भाई। या बात तो सही कहो है। जब गोज में रुपया हो ना, जिद्दे रिश्तेदार पूछ्या करे, ना कोई ना पूछे। अरे मेरे तै देख ले, मैं बढ़िया कमाया करदा, तो सारे नू कहा करदे, "डिम्पल आ बैठ, आ बैठ।" अर आज ये पैर के कारण दुखी हो रहा हूँ, मैं किम्मे नहीं कमांदा, तो कोई कोन पूछदा मन्नै। वे तो नू सोचैं यो घर नै बैठ जा। अर एक बात और बता दूं डिम्पल, जै मान ले मैं घर नै जाके बैठ भी गया ना, फिर उनकी नजर में मेरी या इज्जत भी नहीं रहनी है। इब तो उननै बेटा बेटा भावै है, आजा बेटा, आजा बेटा, पाछै वो बेटा ही दुखण लाग जाएगा उननै। या ए बात मैं तन्नै समझाणा चाहूँ हूँ, दिमाग में बिठा ले। पर इतनी मेहनत मन्नै करी है ना डिम्पल, इन्नै नू गवाण ना दूं भाई, अपना काम पर पूरा ध्यान रखूंगा। तेरी बात ठीक सै, कोई काम ना होवे। अरे तो ये एक काम कर, ये ट्रैक्टर चालू हो गया, गोड़ी मरवा ले आड़े कै, सही साफ हो जाएगा। ए बेबे अनीता, मैं तो हो ली इस बहू तै दुखी। मैं नू कहूँ, सूटां का तो कति घर भर दिया इसने। आठ सूट तो अपने घर ते ले आई, किमे मेरे ते मंगा लिए। मन्नै तो नू नहीं समझ आ रहा, इसके पायां तले के आ रहा सै। हाँ, के आवै था माँ पायां तले? यही तो दिन है मेरे ओढ़ण पहरण के, इनमें तू झिक झिक राखै है। ठीक, रुक जा। ठीक कह सै कोमल, एक तू मन्नै देख ले, बैठी रहूं डले की ढाल। बहू सै ना, ओढ़ी पहरी सोहनी लाग्या करे, अर लत्ते तो हो इतने ही थोड़े, न्यू कहा करे, काम करेगी अपने घर में, अर दूसरे नै सुथरी लागेगी। और के? फिर न्यू बता, क्यां चीज का फैशन भी जांदा होगा? या तो लेवै सै, वे चमकणे धमकणे सारे ठा ल्यावै सै। एक गर्मी सै, सोच समझ के ल्याया कर और सूती कपड़े ल्याया कर। चाची, तेरै घणी दिक्कत हो रही है ना, तो भाभी नू करै, तू याड़ै रहिए, के चमकणे सूट पहरिए अर के सूती पहरिए, अर तेरा जी करै ना, ओ खाइए, तन्नै कोई कोनी रोकै। अर भाभी तेरा देवर रहा, भाज भाज की दुकानां पर जाऊंगा, जोन सी चीज तन्नै खाणी है, एक बार नाम ले दिए। देवर, किसी बात करण लाग रहे हो? यो घर कोई दूसरा थोड़ी है, मेरा ही घर है। बारने तो न्यारे हुए हैं, परिवार अर घर तो एक सै। ठीक कह सै कोमल, देख, बहू हो तो लड़ ले, बतला ले। अर एक मन्नै देख, डले की ढाल बैठी रहूं सूं, रोई जाऊं सूं, ना भीतर बड़न नै जी करदा। आज तै आगी तो भीतर बड़गी, बाहर बाहर हांडी जाऊं सूं। तो अनीता, हम कौन सा तेरे तै दूर सां? तू जद कहेगी, हम तेरे धोरै आ जावांगे। अर तेरा देवर भी मेरे तै लड़ाई करै था, नू कह था, "भाभी धोरै जा आइए।" आए अनीता, एक बार मेरे तै भी कह दिया कर तू, अर कहेगी तो बहू नै छोड़ दूंगी, ना तो एक काम कर, तू मेरे गेली चाल। सही कह माँ, तू ओड़े रह जाइए अर बाबू याड़े रह जागा। मैं भी रोटी ओड़े खा लूंगा अर बाबू की याड़े ले आऊंगा। ऊं यो घर खाण नै आवां आपां नै। और के ताई? बेटी, न्यू कर, तू उरै रह जा नै, तेरी सासू की भी भड़ास लिकड़ जाएगी अर मेरे भी मन के चाह पूरे हो जाएंगे। तो मैं तो बराबर बराबर ही हूँ ताई, नू रोवे ना। तन्नै लड़ाई करनी है तो मेरी गैल कर लिया कर, मेरे डांट मार लिया कर। ना बेटी, बहू लड़ाई करण नै कित तै आवै, बहू तो घर की लक्ष्मी हो सै। इसनै दूभर हो रही होगी, मैं तो तरसी जाऊं सूं। अक ओड़ बर बहू बेट्यां के बोल मिलै अर मैं बतलाऊं। रोवै ना नीता, न्यू बता, आज तक कोई भी फैसला मन्नै तेरे तै बूझे बिना करया सै? हाँ, इब बहू आगी तो एक आधी बार इसतै बूझ के कर ल्यूँ हूँ, ना तो तन्नै बेरा सै, तेरे तै बढ़ के है भी के मेरे धोरै। हाँ बेबे, बड्डे का मान राख्या सै अर सदा कट्ठे रही सां, एकली रहण की आदत तो कोन थी। इब के करूँ, छोरा बाहर चल गया तो बहू भी सेती चल गई, जी कोन लागदा। तू चिंता ना करे ताई, इब एक जणी तो जरूर रहोगी, चाहे तो माँ रहो अर चाहे मैं। देख ले माँ, इस भाभी के संस्कार हैं अर उसके संस्कार हैं, दिन रात का फर्क सै। वा कदे नू भी फोन कोनी करे के माँ ठीक सै के। भाई, जिसके माँ बाप बढ़िया हो ना, उसकी बेटा बेटी भी बढ़िया पाया करे अर अच्छे संस्कार होया करें उनके। कोई बात कोनी बेटी, थम के दूर सो अर आंगलियां तो नू दूर ना होया करें। थम आगे तो मन हल्का हो गया, आज बतला ली, न्यू होगी जणू मेरी मधु भी बैठी सै धोरै। थम बात कर लो, इतने मैं रोटी बना दूँ। बेटा, गर्मी सै, बैठी रह नै लाडो, मैं बना लूंगी। एक फिर काम। गर्मी है तो। Our new बता, गर्मी में के भूख कोन लागती? भूख तो चारों मास लागै सै। भूख तो है ना कोमल, बतलाए तै दूर हो जा सै। आज बहू देख आंगण में छम छम करदी हांडै सै, इसा जी राजी हो रह्या जमा ए। माँ। हाँ बेटा। रोटी तो खाणी पड़ेगी, बातां तै भूख कोनी मरै। अरे मेरी तो बातां तै भूख मर जाए, बहू बेटे धोरै दिख जाओ। अच्छा। मैं तो एक भी ना भूखी रह जाऊंगी। चुप हो जा पहले तो। न्यू बता, आज कीर्तन में चालेगी कि ना चालेगी? बेबे, चालूंगी, दिखां, थोड़ा मन राजी हो जाएगा तो। उलाहणा तन्नै देवेगी, मन्नै ना देवे, क्योंकि मैं तो छोटी सूं, मैं तो एक बार पल्ला झाड़ के कह दूंगी। ताऊ, वो बल्ली मिल्या था। के कह था? नू कह था, तेरा ताऊ नू कह था, इब के किल्ले तू बो लिए। ये तो घणा गैली पड़ लिया। ना, किमे बात है बता दो, इसी के वा होती, रुपया की जरूरत है, रुपये करां के थोड़े तै। क्यां में चाहिए रुपये? इसी पिलसण आण ला रही है, इतना ही खर्चा हो म्हारा। भाई, घर में तो किल्ले का जिकरा होया कोनी, ये बाहरल्यां का मैं के बताऊं? जब तू बोलण रह्या तो दूसरे नै क्यों बड़न देते अपने बीच में? यो वो ही बल्ली है के, जो भाई भाइयां के मन पड़वाया करता? थम तो काबू में आए कोनी, इब ये बालक पकड़ लिए। भाई, तेरे बाबा के लिए रोला मचोड़ा था इसका बाबा का, अर वा ए रंजिश काढ़ै है यो। तो ताई, काबू में तो हम भी कोनी आणे। बस मैं तो नू सोचूं था, भाई होगी हो किमे बात, ताऊ नै कह दियो। बात सुन ले भाई, इब तू बड्डा हो रह्या है अर इस घर के फैसले ले सकै है, अर तेरा बाप बीच में आंदा हो तो मन्नै बता दिए। ताऊ, कोई बीच में ना आंदा, बस ये बात बात आवैं लोगां की। अरे मैं समझ गया, आगे मैं अपना आप सुलट लूंगा। सोनू, उनका इलाज बांध द्यां, अपणा खेत में को नाली जा रही है, वा पाड़ द्यां, के आगे नै बो लांगे खेतां में उनके। ताऊ राम राम। राम राम भाई। ताऊ, गुल्लू नै भेज्या हूँ, नू बोल्या एक बार माँ बाबू नै संभाल आइए। जा रै, ठंडा ठंडा लिया इतने एक बार दुकान पर गए। जाऊँ हूँ भाई। बैठ जा भाई। गुल्लू कोनी आया? गुल्लू नै काम घणे हैं ताऊ, थमनै बेरा है। इसा के काम हो गया भाई? एक साइट बणन लाग रही है, उसका टेंडर ओट राख्या उसनै। भाई, साइट ले राखी है, घर कोन दिखता उसनै? अर घर नै माँ बाप भी सैं। भाई, उसनै काम घणे हैं, ज्यां तै मैं भेज्या हूँ। तो तेरा ही के सहारा भाई? सहारा तो यो है भाई, ये रुपये दिए हैं, ले ताऊ। अच्छा, रुपये देण खातर भी वो माणस राखण लग गया है? तो फिर के हो गया भाई, उसकी भी मजबूरी समझ ल्यो। तो तन्नै के लागै है, ये रुपया भी सर मरण लाग रहे हैं अड़ै, ये भी ना भेजां फिर। इसे एक तो हम घर नै बैठे हाँ, जो मेरा ताऊ ताई नै संभाल लिया, सूने कोन छोड़ राखे हमनै ये। बता ताऊ, रुपया बिना मजबूरी लिकड़्या करै के कदे? अरे ताऊ तै के बात करै है, मेरे तै बात कर। अर उसतै समझा दिए, दोबारा इसी ओछी हरकत नहीं कर दे। कमा खाण को जी से ले। तो भाई इनके घर में चौधरी लाग रहा है के? हाँ, चौधरी ए मैं लाग रहा हूँ। ओ छोरा, मेरा दूसरा बेटा है यो। हाँ। वो दूसरे नै बणावैगा नहीं वो चौधरी। हम तो ना भुंडे लागण लागे उड़ै जाके। थारे छोरे की मेहनत की कमाई है, वा देण आया हूँ थमने। अच्छा, उसकी तो या मेहनत की कमाई होगी, इनकी मेहनत थी ए कोनी, ओड़ जोड़ वो नुए हो गया था। भाई, उसने घणी चिंता है ताऊ ताई की, ज्यां तै मैं भेज्या हूँ, न्यू ले तू उड़े रह लिए। भाई, हमने संभालने घणे हैं, तू अर तेरे पीसे उसके धोरे जाओ। तो ये पीसे मेरे थोड़ी हैं। तो भाई, जिसने दिए उसने दे दिए, फिर के बात होगी? ठीक सै, मैं तो दे दूंगा। मेरा काम तो था यो, अक ताऊ ने पीसे दे आइए, उल्टा आ जाइए, ना लेणे टाल कर दो। हो गया भाई तेरा काम, अर तेरा बहुत बहुत धन्यवाद। ठीक सै, तन्ने इतना बड़ा फर्ज निभाया यो। और उसने नू भी कह दिए, चिंता ना कर आड़े की, खूब मौज में रहे उसके माँ बाप। कह दूंगा मैं तो, मेरा तो काम यो है। ताऊ, माड़ा मन मत ना करो। सोनू, कई देर होगी बेटा तन्ने भी आए ने, संभाल ले घर, बालक दुखी हो रहे होंगे एकले। कित्ते किमे कोनी होंदा ताई, काम धंधे नुए चाल्या करें अर घर नुए चाल्या करें, इसका मतलब नू ना है अपणे ने छोड़ द्यां। अर थारी बहू नू कह थी, रोटी सब्जी बना राखी है, ताऊ भूख लागे जद खाइयो जाके ने, शर्माइयो ना क्याहें पै भी। अर थम तो इब्बे चले जाओ। तेरे ताऊ की तो तसल्ली कोनी। अब मन्ने तो भाई भूख लाग रही, मैं तो खा के आऊँ सूं। जा आओ फिर, मैं ताऊ धोरे बैठा हूँ इतने। ठीक सै बेटा, मैं जाऊँ सूं। ले आऊंगी मैं गाड़ी। दुनिया थोड़ी गली पड़ रही है मेरे, तू भी ना हो इब काम पे, दूसरे ने भेज दिया तेरी जगह। के बात होगी इब? ले, मैं ना आ सकता आज काम पे। अच्छा, इन बातां छोड़ो, होई के टिकट बुक? क्यां की टिकट है? घरां जाण की कहवां थे रे। डिम्पल भेज राख्या मन्ने, संभाल्या होगा वो माँ बाबू ने। रपिये उसके हाथे भेज दिए थे, मैं रपिये भी दे आइए। वो के संभाल्या होगा, थारा जी कोनी करता बाबू और तै मिलण ने? अरे यार, काम कितने हैं, तू मधु काम कोनी समझदी। थारे तो सारी हाण काम काम रह जा है। थम तो चले जाओ ऑफिस में, मैं आड़े एकली रह जाऊं, मेरा जी ना लागता। इब तो मेरे घर के भी नू कहण लागे, बेटी ब्याही थी हमने तो, बेची ना थी। मेरी जिंदगी में पहले ही घणी भड़क सै, तू और भड़क ना देवे। गुल्लू। डिम्पल, जा। अमानत पकड़ तेरी। के बात भाई डिम्पल, किस काम खातर दिए थे तेरे ताई? उन्हें तेरे रुपया की जरूरत कोनी, समझा? वे पड़ोसियां तै सार लेंगे। फिर तन्ने बताई कोनी उनतै, गुल्लू ने भेज्या हूँ मैं। बताई थी, उनके घर में कोई और ही सरपंच बन रहा है, धक्के मार के घर तै काढ दिया। नू ले रपिये ले अर तो चलदा बन। बस, देख लिया, कराऊंगा तेरी टिकट बुक भी। जाइए तू भी, तेरे भी धक्के मार देंगे। उन्हें अपनी कोई जरूरत कोनी, उनके घर ना पंचायती और कोई बन रहा है, और कोई के, कौन उसका है, तन्ने ही बेरा और मन्ने ही बेरा है, वही पाऊंगे दो। बता, मैं नू सोचे थी उड़े माँ बाबू एकले हैं, उड़े जाण की बात कर रही हूँ, थारे ते लड़न लाग रही हूँ। मन्ने के बेरा था, म्हारी उन्हें जरूरत ए कोनी। कम ते कम उन्हें नू तो सोचनी चाहिए थी, अक छोरे का जाण पिछाण का है, आवे, इज्जत करे, नहीं, धक्के मार दिए, बताण लाग रहा है। बताण के लाग रहा है, मारे दिए। अरे घर आदमी की इज्जत करया करें, उनने तो है ना एक पानी का गिलास ती कोनी पूछा। अर नू बोल्या, जो बैठा था उनके घर में, बोला, चलदा बन। सोनू नाम सै उस सरपंच का। अर भाई डिम्पल, उन पर जो गलती हुई ना, मैं माफी मांगू हाथ जोड़ के ना। अरे तू क्यों गलती मानना है, इसमें तेरा के कसूर है? लेकिन फिर भी समझाऊं भाई, अपना घर का ध्यान दे ले भाई। ना तो है ना, खा जाएंगे थारे घर में। भाई, मैं तो समझ रहा हूँ, मन्ने तो सारी दिखण लाग रही है, समझण की जरूरत इसने सै, इसका कोनी आ रही समझ में। तो समझा ले भाई तेरे बालकां ने, मैं तो के बताऊं, म्हारी तो बेइज्जती हुई है। बस, ठीक है, गया सुनी है, तो मेरी तो बेइज्जती कर दी भाई थारे घर क्यां ने। मैं नुए परिवार परिवार हो ही रहा है, पर आज का टाइम पे किसे न किसे की जरूरत कोनी रह रही। बनी बनाई इज्जत ना माटी मिलवाओगे मेरी ने। भाई, आखिर में भाई ने संभालना पड़े सै। आज औलाद पे तो भरोसा उठ गया भाई। अरे लेके क्यों ना चालता इसने? देखिए को डाणा हो रहा है। मेरी हिम्मत कोनी बाबू, अक मैं अपने हाथां तै ताऊ नै आड़े तै विदा कर दूं। यो तरस तरस मर गया, पर इसने, अरे इसा बुढ़ापा तो राम किसे ने नहीं दे। माँ बाप नू सोच्या करें, औलाद बुढ़ापा में सहारा बनेगी। के मांग्या था ताऊ ने? एक ए तो इच्छा थी ना, अक बेटा सवेरे सांझ बूझे, बाबू तू ठीक है ना है, दुख तकलीफ सांझा करण आवे। बाबू, बाबू बोल एक बार। बाबू, तू हमने छोड़ के डगर गया। तेरा बेटा का अर मेरी माँ का कौन रुखाळा रह गया बाबू इस दुनिया में? बाबू, एक तू ए तो सहारा था म्हारा, आज तू ए छोड़ गया बाबू। बाबू, बाबू, बोल बाबू, देख तेरा बेटा आ गया। तू क्यों छोड़ के चला गया हमने? मन्ने तेरे तै कही थी बाबू, तू चाल मेरे गेली, तू चाल, पर तन्ने मेरी ना मानी। इनकी मंशा और किमे थी बाबू। हाथ मत लगावै इसकै। गंदे आदमी, क्यां तै आया है इब? अरे बेचारा तड़प तड़प के मर गया तेरे मारे। भाई, गोलू धोरे फोन कर दे। अरे मेरी सांस जब लिकड़ेगी, जब मेरा छोरा मेरे धोरे आ जाएगा। अरे थू है इसी औलाद पे, जै इसी औलाद हो है ते। मैं तो नू कहूँ बाबू, यो बुलाया किसने है? जी, यो मन्ने बुलाया है। यो चाहे किसा ही हो, पर अपना तो फर्ज बने है ना, एक बेटा आखिरी बार अपने बाप तै मिल ले, उसकी शक्ल देख ले। इसने तो कदे ताऊ की शक्ल देखणी ए कोनी थी। इस इच्छा में तो मेरा ताऊ मरया है, अक उसके छोरे के दर्शन उसने हो ज्या। अर यो आज आया है, जद उसने हमेशा खातर अपनी आंखें बंद कर ली। मन्ने कही थी ना मधु, मत जा, तेरी जरूरत आड़े, कोनी समझ पाई ना तू। अरे तू किस नाम की औरत है? नू कह्या करे, एक औरत बणाई नू गई है कि वह दूसरे इंसान का दर्द समझ ले। के तू अपने बाप कानी देख के नू भी कोनी समझ पाई कि इसने थारी जरूरत है? ना बेटा, इन्हें बाप ना चाहिए था, इन्हें चाहिए था पैसा, बस। बाबू, जिंदे जी ताऊ अपनी अर इस घर की जिम्मेवारी मेरे कांधे पर धर के जा रहा है। अर एक कांधे यो बोझ अपना आप ठा लेंगे, किसे दूसरे कांधे की मन्ने जरूरत कोनी। इसने इस ढूंढ तै बाहर काढ दे बाबू। ठीक है बेटा, इसकी कोई जगह कोनी उरे। माँ, कम तै कम तू तो नू ना बोले। मैं दौलत के नशे में इतना अंधा हो गया था, मैं भूल गया था मेरे माँ बाप भी सै। लेकिन आज मन्ने बेरा पट्या माँ, जब मेरे बाप का साया मेरे सर पर तै उठ्या है। यो हक ना छीनो मेरे तै, अक मैं मेरे बाप की अर्थी ने कांधा ही ना दे सकूं। बेटा, यो हक तन्ने खो दिया, अर्थी का कांधा लगाण का और अग्नि देण का। मेरे धोरे मेरा परिवार सै, तू चल्या जा उठ के, चल्या जा, चल्या जा, इसको तक करो, चल्या जा, चल्या जा। तेरे नाम के सारे मर गए आड़े। आज पाछे इस गाम में दिख ना जाइए। तेरी प्रॉपर्टी और तेरे पैसे तेरे धोरे पहुंच जांगे। चला जाने दे। उन पीसां के गेले बस लिए, पीसा ही काम आवा तेरा। तो उठ जोड़ कर दिया, पढ़ा दिया, लिखा दिया। आज वो बाप तड़प तड़प के चला गया। आजा भाभी।